कि पतो बड़ी सन भरल जवानी में सास के नोच खा जाइ हसन। चल ए दादा पतो पाके जियरा जुरा गई आ हेहिंग हमर दिन दशा रहिनु त कहियो खराई मार दी। पतो ये त हमर पर चढ़ रहली सन के माजी रौरे नुना टाइम से खाना खानी। ए पतोहा का मजी का कहतन बोली ए पतोहा पानी खिसियात नहीं कुनु का मजी हम काहे खातिर खिसियाए बोली। आ जहाँ जानी नु हमरा के ना आवे देलो सन की काकी आइल बड़ी केहू कहले भौजी आइल बड़ी भौजी तनी मन लगावे नी हम। हां लासा फोरनी त हइले हउ तू का कुछ कहलू का हो बात हम कहा कहनी है कुछ हउ। ए पतोहा हई देख बेरा हई 12 बज गई आ तनी हमरा बुझाता कि अब कुछ चाही। अब खाना बनल बा ए मजी कहतनी नु चाची जी दूधवा दे गमी ओके का बना दी। ए ओकरा के एती करे ना ए खोवा फाड़ दो। खोवा ना फरई बा खोवा खाए में खोवा त किनियो का जाई ना ओकरा के खोवे फाड़ दो ना खोवा ना फरई। अरे हम चीनी आन देतनी खोवा खाए हां तो कहतनी नु खोवे फरा जाई ठीक बा। हां का जाई ना 5 रुपया के एथी ले आई का हई बीमार का रे ओमे डलाई रे बतर काटी तनी जहर हरे के ओइ में का डल बे रे बया मजी जहर ना हो जहर है तो लोग प्रचार करी। कहां देखबी रे मोबाइल पर देखनी ओमे केसर रहेला। हां प्रचार देला का हां देला हम एकदम सुनत रहनी कि दाने दाने में केसर का दो उहे सोचनी हनु कि पैसा ना हो या ना केसर किनाई आ बीमारवा में रहत केसर तो उहे डला जेत रहो खेती तो मोटा जेती या हर बतर काटी का कहतिया कुछ मन डालिए मीठा ना तो चीनी डाल के खोवा फारी है। हां ठीक बा मीठा चीनी डालत हनी। ए पतोहा का मजी खाना बन गइल बा ना बनत आवे अभी तो जल्दी लिया भूख लागल बा हमरा। हां ठीक बा लिया तनी रुक लिया बाप हो बाप हम ऐसन पतो पा के धन्य हो गनी। ए दादा धन्य हो गईनी जाने तबे दई आमै जे पूछे दूध ता बनतन फिर बनती सेवई बनती थोड़ा पढ़ाई अभी ले ना आइनी दूध वास्ते तनी अपने तन बनी चलो ता जाओ दूधवा ज्यादा से खत्म रहता रे तब हमरे बाड़ी आइलन तबे जैसा खत्म हो रहला न चल देना साफे खत्म हो जाए तता ते हमरे भाजे बे खत्म हो जाइला सबे एबरे बना ले रहती तब ओबरे खत्म भई रही सांझी बेरा त उहा त भाई आई रही आई तन तो बचलो नहीं थे दे करे दूधवा हट देली दूधवा न तहां और निडर खत्म हो रही बस के ये खत्म हो गए रे आ हिला डोला के देख लिया गैसवा के हां देखनिए ना पूरा हिला डुला देखनिए तहां बाजत आवे ना जरत आवे अब बात मेरी फोड़ी नहीं इंटरते तनी कम खिसी हो ठीक बा हम जातनी आमा जी से कहे चिपरी लिया दे तरी आ चूल्ही पर दूध गरम कर दे आमा जी कोनिए कि खोवा फराई दूध की हमरा चिपड़ी पर चूल्ही पर ना बनी हां त के बनाई त हर भाजा में त तू ना बनेबू त हम बनाम का 10 आइटम ढेरे बना दे भाजा हां खत्म हो जाई हनु हम बना दी चिपरी पर तू माजा मरबू गैस पर आ आहा स्वास्थ्य बिहान ना भइल तोहर में त 10 खत्म भई रहे त आमा जी मांट ले त बना लू चिपड़ी पे ना बनावे त नाम लेत हलू हां त ठीक बा हम त आमा जी से कह के मंगवा ली त तेहू जे मंगवा ले बना ये तो हमरे पेट बा हां त केकर पेट भरे तहार दूगो लइका बठाई त भातार आइले बारन त तू ना बनैबू लागत हमर पतोहिया आज सेकरा खाना बना देले बड़ी सन अपने में लड़त झगड़त बड़ी सन कि आमा जी के हम खियाम तो हम खियाम हमरा से मुंह मोई मत बाज हां ए आची जान त नहीं जा बोली ना जा तो जा बोली ना हाय देखा भतर काटी के हमर और चल देखतिया तेना चल बेकार तेहू चल त चली त चल ते पीछे बाबे हां गैस भराई तबे खाना बनी हां त हम चूल्ही पे ना बनम चली हां तू सवरिया रे उतरल बड़ू हां वेलकम बनता चल है ना चल ओराई ना गैस बार देबे के बाद तब सब्जी काटे बैठे के बाद अच्छा अपने गरम पानी त लुडन धोत लुआ ससुराई हानु गरम पानी क के डेली ना हाथ रहलु हमरा के कहत रे गैस रवा के बरा हमार त नहाई निहर बेटरबू देख हमरा से बात जन तू बाजा जान हमरा से का हम बाजा तनी रे ना। तोर भाजा मत के बनेबे हम बनाई ना त ते बनाई तू जा चिपड़ी पे बनावा हम त ना बनाब हमरा आंख में धुआं लग जा हमर मुंह करिया हो जा हां बतावा तहार आस्टोरिया हो जी त भतार ना पूछे ना हम नहीं बन त हमरा पूछियन ओसन त हमर माई बाबा के हमरा तिल के पर गैस आ चूल्हा भेज दे हलो एकर त बता नैहर में पासबुक का गैस रहेला भराई ए जा आ जा रहे लोग नैहर के भराई ए जा आ जा रहे लोग नैहर के भेजम ना तो ये आल धरम तो ये मनाएम डबल चिसटा होई रे दएस त भछबू कहां से हो आ तू ता त भचू ता त हम भचेम हानु भछबू तू अब मंगा ली अलगा रही है मंगा के खई हां जो ये आल धरम तो ये मनाएम अभी नहीं मनाए तोरा मजे में रहती लोला जात दम बस बोलबन त मारे में के ठूसा की लहू फेंक दे रे ना भल बाड़ू सर है दे सास जिंदा भी या दोनों पतो लड़त सन टोला माला देखी त का कहि रे हां आ खाना बन गई
हाँ लुआठी बन गई आ खोआ फरा गई। खोवा ना जी धोवा फरा गई एकर भाजा बे एकर से पूछी ए छोटकी बना देते ही। हमरा से ना बनिला त डोइठा पठाना हिया से बोली त बनाए थे। काहे न तू बना देतो। ए अम्मा जी हमनी से ना बनी लकड़िया गोइठा पर हमनी के नया जनरेशन का पतो उतरल बानी स गैस भरवा के लिए आएम तो हमनी के खाना बनाएम स ना तो हमनी के चलनी स नहीं चल छोटकी चल ए पतो है ए ने वालो। हाँ बोली आ तोहला चल जे बोलू तो हम अकेले का करब हमर के बा हो। कुछ ना रहुआ गैस एबरा भरवा के लिए आई तबे खाना बनी ना तो केहू ना खाई ऊपर से रही ए पतो है ये बार भर बना ललो आ हम कल चट दे जाए में फट दे लेके गए साजम एजेंसी पर से। हथवा के रानी है इनकरा के जइने तो चट दे दिए सगा साला हां बनाई बोलो बतियावा तरुलो आ ना हम कहत तनी कि सब बात कह दे तनी रहुआ से कि रहुआ गैस ले आई तबे खाना बनी ना तो ना बनी चल रे कहा कहनी है पासबुक का सिलेंडर ले ले आवलो हम जाई गैसवा ले ले आई जीरा दई से। ट्रिक वाला के आवत तनी से रुकी हे भगवान हमर नौकी माई नु हलो उनका लोग के बतिया माने के पड़ी हमरा। एगो हमनी के जुग रहे कि लावना लकड़ी चिपरी ओपरी पर खाना बना लीसन ऊ बढ़िया लावना लकड़ी पर खाना बने तो ऊ सुगंध ओकर अलगे रहे। 17-15 को हमनी के लइका फइका संग के खाना बना के लवने लकड़ी पर पोस पाल देनी सन। आई देख गुलछारा उड़ावत तारी सन। लिया रे लिया चली हां हमनी के चिपरी गोहरा पर खाना बनावे वाला लागत तनी से इनका धारी उठी बैठल का बानी उठी ले ली मुड़ी पर बा बिठैया खा बनावा तनी धारी तर घरी आ बा बिठाई गिर गई। धारा उठा अरे गड़ा तारे दादा आज चिल्लाई जान आ सुन नी का बिना गैस भरवाइले आए तो राउर हमनी के गैस निकाल दे ना ए पतोहा हम फट देगो नी चट देवो नी। खा जाई हां जाई चल जियाला में बड़ा दुख बा कहतारा सन अगुआ कि बेटा के बियाह करो एकदम देहात एरिया के लड़की होई सन जेंगा तहार जिंदगी पार लागल ओहिंगा उहो पार लगा दिया सन। देखा है करम बताओ तो हबड़ाई में चप्पलो खोल देनी है मार है गोड़ जोरता आई नाती बड़ा सन मुँह तो पियना खाली एकनी के खेलला क्या से होइया बड़ा परेशानी बड़ू खाना न खइलू आ नाती तू नहीं हम तार भौजाई हई आए हाय गैस सिलेंडर ले ले बनी मुड़ी पर कह तारे खाना खइलू हा बुझात नहीं कि गैस खत्म हो गेल बा जात नहीं गैस भरवावे नाती तू नहीं कारा एजेंसी में जाता रू अब जात नहीं जीरा दई एजेंसी में ए बबुआ आ कावना का लइका है रे नीरज के हां आ नाती तू नहीं तू तिर तिर छोले हुआ हम जानत नहीं ए बाबू आ सुन न तनी 10 गो रुपया ले ले ई भरवा ना दे हमर गैसवा वो कुछ काम ना होला यहाँ अपने काम से गान फटल बा हम कहनी है नतिया बड़ा तिरछोल ह देखा हो मुंह फुहर के केंगा बतिया बता चल ए बाबू चल तनी मोड़ो पर ए भीम मोड़ो पर टेम्पू रहल हा अच्छा चल तनी टेम्पू वाला सन से कहेम तनी जीरा दे एजेंसिया पर छोड़ दी हसन ई पतो बड़ी सन भरल जवानी में सास के नोच खा जई हसन। दादा हो दादा एगो हमनी के समय रहे लकड़ी चिपरी पर 17-15 सामान के खाना बना दी सन एकनी के एक टाइम नहीं के बनत आए ए या कहां जाता लू ए बाबू गैसवा खत्म हो गल बा जा तनी गैस भरवावे और नेले नु कपड़ा पर ले ले बालू डुगरावट लेके चल जा। ए नाती तू नहीं हमरे आगे के जाम वाला हमरा के सिखावत रह अंडा सिखावे बच्चा के कि चेव चेव मत करे ना तो कौवा लेके भाग जी भाग ने नाती तू नहीं गोई ना हो बताओ ये नु कहल जाला कि बुरबक के धन चला खइला बिना मरी ठीक कहला सा बताओ नात नतनी हो गइल सन हमरा ले बुरबक के बा। अरे दादा हो दादा एहू नाती के आजे खत्म होके के रहल हा पतो बाड़ी सन। अरे दादा हो दादा